जय जोहार संगवारी हो, हमन निकल गए हैं मोर बेटा बर बुक ले। तो ये जो लिस्ट है ना, कॉपी और बुक के ला स्कूल की तरफ से ही दिस हे। तो स्कूल तो अब खुल गिस ना, तो हमन गेन, तो एकर जो बुक है ना, वो कोई भी दुकान में नहीं मिलत रहिस। तो शुरू एक दुकान में गेन, नहीं मिलिस, ओकर बाद दूसरा गेन, तीसरा गेन, बड़ा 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 दुकान में गेन, गोदाम तक में गेन, लेकिन नहीं मिलिस। फिर वापस घर आ गेन। ओकर बाद दूसरा दिन गेन, तो एक छोटा सा दुकान में मिल गिस। और एकर जो स्कूल के जो यूनिफॉर्म रहिस ना, वो भी नहीं मिलत रहिस। तो हमर रायगढ़ में एक छोटा सा मॉल है, वहाँ वर्षा यूनिफॉर्म करके है, और ये हरे हमर गौरी शंकर मंदिर के जस्ट बगल में। तो हमन वहीं गेन, वहाँ सब मिल गिस, वहाँ हर चीज़ मिलथे, स्कूल के हर चीज़, जूता उता सब वहीं से ही हमन खरीद ले हन। और अभी ये नर्सरी क्लास में ही जात हे और दो जोड़ी जूता, दो जोड़ी ड्रेस लेहेन। इतना महंगा रहिस ना, 1500 के कपड़ा ही रहिस और 1200 के का बुक और पेंसिल। ओकर बाद घर जाते टाइम हमन गुपचुप खाएन, मैं चाट खाएन, बाबू खाइस मीठा वाला गुपचुप। खा के हमन घर चले गेन। ओकर बाद मैं का का ले हूँ देवांश बर, अगला नेक्स्ट वीडियो में देखिहा।